Waheguru Waheguru Waheguru. Sri Waheguru ਸਾਹਿਬ JIO. Sorath ਮੇਲਾ ਪੰਜਵਾਂ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀਓ। ਸਭੋ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮਿਲ ਸਦਾਈ। ਹਮਰੀ ਗਣਤ ਨ ਗਣਿਆ ਕਾਈ, ਹਮਰੀ ਗਣਤ ਨ ਗਣਿਆ ਕਾਈ। ਆਪਣਾ ਬਿਰਦ ਪਛਾਣ, ਹਾਥ ਦੇ ਰਾਖੇ ਕਰ ਆਪਣੇ, ਸਦਾ ਸਦਾ ਰੰਗ ਮਾਣ। ਸਾਚਾ ਸਾਹਿਬ ਸਦ ਮਿਹਰਵਾਨ, ਬੰਦ ਪਿਆ ਮੇਰੇ ਸਤਿਗੁਰ ਪੂਰੇ। ਹੋਈ ਸਰਬ ਕਲਿਆਣ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਰਹਾਉ। ਜੀਉ ਪਾਏ ਪਿੰਡ ਸਾਜਿਆ, ਦਿੱਤਾ ਪੇਣਨ ਕਾਣ। ਆਪਣੇ ਦਾਸ ਕੀ ਆਪ ਪੈਜ ਰਾਖੀ, ਨਾਨਕ ਸਦ ਕੁਰਬਾਨ, ਨਾਨਕ ਸਦ ਕੁਰਬਾਨ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸਾਹ ਜਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਹਮਰੀ ਗਣਤ ਨ ਗਣਿਆ ਕਾਈ, ਆਪਣਾ ਬਿਰਧ ਪਛਾਣ। ਗਣਤ ਮਤਲਬ ਚਿੰਤਾ। ਹਮਰੀ ਗਣਤ ਨ ਗਣਿਆ ਕਾਈ, जेकी चिंताऊं असां पंहिंजे दिमाग़ में भरे वेठा आहियूं, जेकी ॻणती पाण सां गॾु जुड़ियल आहे। ॻणतीअ जो मतिलबु इहो हूंदो आहे की पाण सोचे सोचे करे पंहिंजे पाण खे बीमार था कयूं, सोचे सोचे करे पाण पंहिंजे पाण खे अञा टेंशन में विझूं था, हुनखे चइबो आहे ॻणती लॻणु। त गुरू महाराज असांखे बाणी बख़्शिश कई की जेकी असांखे ॻणती लॻल आहे या जेकी चिंता लॻल आहे, अपना बिरद पछाण। गुरू नानक साहिब खे जंहिं महिल उहा तुंहिंजी चिंता दूर करणी हूंदी, तुंहिंजी ॻणती दूर करणी हूंदी, सो समय सां ज़रूरु कंदा। ज़रूरी न आहे की जेको तूं सोची उहो सही हुजे। अगरि गुरू जी नज़र में सही न आहे त उहो न थींदो। हाथ दे राखे कर अपने, सदा सदा रंग माण। जीअं माता पिता पंहिंजे ॿार लाइ अञा सुठो, अञा सुठो, अञा में सुठो सोचण जी कोशिशि कंदा आहिनि की अञा अॻिते मंज़िल में पहुचे, नुक़सानु न थिए। ठीक उन आधार ते गुरू नानक साहिब बि पंहिंजे शेवकनि जे मथां अहिड़ी ई नज़र रखंदा आहिनि। उहो कार्य कॾहिं पाण खां कराइण बि न ॾींदा जंहिंमें पंहिंजे शरीर जो ऐं पंहिंजे परिवार जो नुक़सानु थिए। हुननि खे असांजी हर हिकु ॻणती जी चिंता आहे। साचा साहिब सद महिरबान, हो सचो साहिब आहे, हुनजे दर ते छा न मिलंदो आहे। बंद पिया मेरे सतगुर पूरे, होई सर्व कल्याण। जेके बंधन तुंहिंजे जीवन में लॻल आहिनि उहे खुलंदा। मेरे सतगुरु पूरे, सतगुरु ज़रूरु खोलींदो। होई सर्व कल्याण, थींदा सर्व कल्याण, थींदा उहे कारज रास। जीव पाए पिंड जिन साजिया, दिता पेनण खाण। तोखे गुरू महाराज सुण ॾेई बख़्शिश कई, दिता पेनण खाण। खाइण वास्ते तोखे अनाज बख़्शिश कयो, रोज़गार बरकत बख़्शिश कयो, पेनण तोखे कपिड़ा ॾिना, पोइ तोखे अञा चिंता छाजी आहे? गुरू महाराज चवनि था तुंहिंजी हर हिकु ॻणती चिंता मूंखे आहे। अपने दास की आप पैज राखी, नानक सद कुर्बान। गुरू हमेशा पंहिंजे दास जी जान जी लॼ रखी आहे, कॾहिं बि हुनजो वार विंगो थियणु न ॾिनो आहे। अॼु पाण खे इहो भरोसो रखिणो आहे। گرو نانڪ صاحب جي پرتي جيڪي ڳڻتي، جيڪي چنتا پاڻ سان گڏ جڙيل آ، ان کان وڌيڪ گرو نانڪ صاحب کي اسان جي چنتا آهي. بول گرو نانڪ ديو ڪي ساچ دربار.